करतानी। हा, एक दन आए। एक दन आए, एक दन आया, सारी छोड़न मारो भिया। जेवढा भागेरो अडजाया, जेवढा भागेरो अडजाया। एक दन आए, एक दन जाया, सारी छोड़न मारो भिया। वाह। जेवढा भागेरो अडजाया, जेवढा भागेरो अडजाया। हा, कैक लोक रात मंदिर बंधागे। बोला। कैक लोक इतिहास घडागे। हा, जेरो जसो काम, वसो वोरो नाम, काती री ई दुनिया। जेवढा भागेरो अडजाया। वाह। जेवढा भागेरो अडजाया। ओ। एक दन आए, एक दन जाया, सारी छोड़न मारो भिया। वाह। जेवढा भागेरो अडजाया, जेवढा भागेरो अडजाया। एक दन आए, वाह, वाह। एक दन जाया, वाह, वाह। सारी छोड़न मारो भिया। अरे वाह, वाह। जीवडा पकेरू वड जाय। वाह। कैक लोक रात मंदिर बंधागे, वाह। कैक लोकुर इतिहास घडागे। अरे वाह। जेरो जसो काम, आहा। वसो वोरो नाम, गाती री ई दुनिया। वाह, वाह। जीवडा पकेरू वड जाय। वाह। हो। आहा। जीवडा पकेरू वड जाय। वड जाय माणूस। बस, बस। वोर सुरुवात किंमत तार लायकी देखन। बस बणाल। तोन मळच। 2 वर्ष पहिलेर वात छ मासी, येर भाई सगाई कोनी वेरी ती। 2 वर्ष अंगाडीर वात। काई देखरोस? कसं काय? बस। आवनी लनी कनी। काई छ वोर नाम? गोपाल। गोपी। अरे, यूट्यूब जारो छ, दबाया तोन घर गोपाल। हा, वेरी ती कोनी। येन मको येर सगाई म करूचू, मार लार चाल। हा, मको करना येरी 4-5 साले ती लटकरोच माटी, येर करे कोणा। वेगो, हम दोई येर भाईन बला लिदो, मको गोपाल चाल छोरी देखेन जावा, मको चाल हमार लार। हम दोई न येर भाई तिनी वेन। चल गे मारा। पण ओन केतनो मको छोरी देखन होटो फ्रेश लग बोलेर छे, हम दोई सब निपट्या मको काईच। अरे बोलू नी, एक वणा कराव। पर छोरावाळे छोरीवाळेन फोन लगा दिनो, भिया मको छोरान लारो छू, छोरीन मको बोले दीजो मत, आपण निपटा मको सरी। अरे वो छोरी 4-5 साले ती लटकरी। म्हणजे दोयरो जोड फसरो। ई 4-5 साल, ऊ 4-5 साल। हम तिनी वेन चले गे। हा। छोरीर बाप काई कर मेलो, दी चार साणे साणे डोकरी डोकरा बसार मेलो। हा, हा। हम चले गे, जातानी बेस गे, छोरी पाणी लान देनी, पाणी पी लिदे, पच चहा लान दिनी। हम सारी वेन चहा लिदे, पियन लगे, वो डोकरी डोकरा बेटे ते छोरी समोर, वही पियन लगे। पण येरो भाई मस्त सिंगल ले मेलो न जसेर वसोज लेतानी। बेटो वेरो। बेटो वेरो चायच पियन। हा। डोकरा दी घूंट चाय पीदो, येर भाई समू खुर्ची सरकायन, येर भाईन कला चाय पीनी। हा, हा। जरा येर भाई मार साम देखच, मको बोल मत। तू बोलो म्हणजे तारो हू को बेटा। बोलेस मत मको। हा। गचप चाय बेसगो। डोकरा दी घूंट चाय आजी पीदो, हम आदो आदो कप चाय पी लिदे, डोकरा ही आदो कप चाय पी लिदो, तरी येर भाई जसेर वसो फुल सिंगल लेतानी बेटो। डोकरा खुर्ची वटायन मार समुती आय, कला महाराज। हा। मको काई, छोरा चाय का कोनी पीरो? हा। मको पीऊच। पीऊच, तारो थंडो वेगो, तारो पी, छोरा लार मत लाग। तू पी मको। तू पी ओर हिशोबे। डोकरा पूर्ण चाय पी लिदो, हम भी पूरो चाय पी लिदे, तरी येर भाई जसेर वसो फुल सिंगल लेन बेटो रो, पण डोकरान रिस आवगी। डोकरा उठो, सगाई जाव कला चुलेम, पण पेले येती बोले। डोकरा हुबो रेगो न येर भाईन केन लगो कला, ए। हा। अतरी वेळार तोन केरोच कला म चाय पी, चाय पी, चाय पी। तू चाय ही कोनी पीरो, बोलरो ही कोनी, मुको गिको छी काई कला तू। पच आई ओन रीस। जना येन रीस आई वेतडू न। हा। मार सामू देखोई कोनी, मार परमिशन लीधोई कोनी, सिंगल वेतो जको फेक दिनो, हुबो रेगो न डायरेक्ट डोकरान केन लगो, बोल चला ताई तेनु चल। कतली वलाल तू बोल बोल कलो ती। कतलाक थन कलू ले, कतलाक कलू। पेलेच माल थकाई कोनी वेली बोला, 5 तालेती मन लचकलो। ततली वनाल तू बल, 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 तल्लो ती तला। कतलाक थन कलू। ताया पी, ताया पी, ताया पी। पिऊनी। अब तायाल थिंगल लिदो तू, पिये तालू लिदो तू, फेते तालू लिदो तू? पिये तालू। फक्त थोलते थंदो वेद, गलम गलम तो मुंदो भुंदा दाय, थंदो वेल वात देतलो तू। बस। डोकरा हेटे उचू ती देखरो साळो चित्र आयोच कसे। बाप रे। पिऊ तू तला। हा। फक्त थोलते थंदो वेद गलम। गलम को जशी परती छोरी सांभळी। परती छोरी आई महाराज। धाटी जाई। अरे बाप। याली ये, याली। कत मलो तोय आतला दनेलो वाग्या तू। अब फटोत गेला आपणो ढोल। वा, वा। परती धाटी जाई। एक नंबर। याली ये, याली, दलम दलम थतो फुताल फुतालन पिनी तला तू। एक शब्द न बोलता, 1 रुपया न लेता, न देता संबंध फिक्स। वायार तारीख काढी दे, वायान गे। छोरी ढावलो किदी ढावलो, हमेन कोनी कळो मासी, पण येन कळो। येन कळो म्हणजे कारण नवलेरीन पकडेन तमार सरीकी तीन डोकरी अन ये तांडरेन पकडेन हम 14 लोक। तरी तांडरो आवराय नी हमाती। अब येन काही कळो येर येन मला। मन वदन जर छोड दो नी तर। हा। Murder, murder, murder रे। म्हणजे कसं? अरे वर ढावलोच कोण कळे रे, मन करताणी मरो रोतो। काही केरी ती? वर वतराज तो याली ह्या बापूले ह्या ना आदवच काहीच छे। आप जर हम कनाई मनाई भजने ती घर गे दीदी तीन तीन कार्यक्रम करन तो येन दूरती देखलं तर अतरा लाडे ती कचू। हा, आवगोय मारो वदाली, मको परत रे। हो काढोच भोळा की। लायकी। जशाले तस। तार लायकी काहीच, वर व्यतिरिक्त तोन काहीच मळे नाही। काहीच छे। तार लायकी हिशोबेती वात छ। मान, पान, इज्जत, धन, दौलत सारी तार लायकी हिशोबेती। मळच। मरगे तो बी लोखंडेन सोनेर भाव मळे नी, मळे नी। मरगे तो बी सोनेन लोखंडेर भाव एम तोले नी। ई खेळ छ आतरो। आणि ईच जीवन। जीवनेर माई किंमत मळाय सर्वायचा। वा, वा। रमेश शिवराम जाधव येने सामुती 21 रुपया, सुरेश गोमा राठोड, तलाटी मुंबई, ये हमारे साहेबे सामुती 51 रुपया बहुमान छ। धन्यवाद, धन्यवाद। करताणी जीव बार बार मळे नी। करताणी। हा, एक दन आयो, एक दन जाया, सारी छोडन मारो भिया। देवरा बगेरो वन जाया, देवरा बगेरो वन जाया। बोला। लाख कमाया रे हीरा न मोती। वा, वा, चला। हाले जयाणू टाले जाणू रे तेती। ए भिया, हवा, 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 चल। हा, वेळ अनमोल, कर येरो तोल, मत गमावे गोवाया। देवरा बगेरो वन जाया, देवरा बगेरो वन जाया। एक दन आये, एक दन जाया, सारी छोडन मारो भिया। जीवड़ा बगेरो वन जाया, जीवड़ा बगेरो वन जाया। करताणी जीवड़ा पकेरू वड जाय। वड जाय वाळो छ, वडेर आंगांग काहीतरी। हा। आचे काम करो। आपणो लेवल आतेसिक, आपणो सिंबल आतेसिक मेलताणी जायेर छ। आज करोड़ेती रुपया दिने तरी बाप होटो आयेनी। पुन्हा मळेनी। हा। करोड़ो ये धरतीर भारोभार सोनो चांदी देदो तरी बाप मळेन मारा। पुन्हा वो आवलादेन मळेवाळो मळेन, मळेन। छेनी। करताणी बाप एक प्रकारे वेगळी वात छ। लोक केरे जगे माई याडी मळेनी रे, पण बापेरो मोल का कळेनी। कळेनी। लोक केरेच जगे माई याडी मळेनी, पण बापेर मोल कना कळिय? बाप कत मळरोच। याडीर प्रेम जल्दी का कळच? हा, हा। ओन कारण ईच की याडीर आखीर माई आंसू खूप जल्दी आवच। हा। सेती ज्यादा सहवास केरी तरी मळतो वे तो याडीरो मळच। बापेन बिचारेन कडे प्रिया वटान फरेन टाइम छेनी। हा, हा। छ काई? छेनी नी। छेनी। करताणी बाप कती तरी आपणेन थोडा हा, हा। दूर वाटच। पण बापे सरीको प्रेम, बापे सरीको आधार जगेम दुसरो कुणसीच छे। हा। ढेर याडी तोन मन पेटे मगाई। हा। ढेर याडी तोन मन जन्मेन लाई। वा रे वा। पण खांदे पटान बाप हिंडो कोनी काई। वा वा। ऊ खांदे पटाय वाळो पुन्हा मळेनी। पुन्हा मळेनी रे। हा। बापेरो मोल का कळे? कळेनी। ओरो मोल कळे सर्व आपण अतिशय ओन जाणन लावो, अभ्यास करन ला की बाप काई छे। हा। कुकरन गुण तारो गाया, कळेनी रे बापेरी माया। हा, कुकरन गुण तारो गाया, कळेनी रे बापेरी माया। कुकरन गुण तारो गाया, कळेनी रे बापेरी माया। हा, कुकरन गुण तारो गाया, कळेनी रे बापेरी माया। हा, वा वा, बोला। हा, कुकरन गुण तारो गाया, कळेनी रे बापेरी माया। वा वा। कुकरन गुण तारो गाया, कळेनी रे बापेरी माया। हा, आंगळी पकडन चालेरो शिकायो, रोयेन लागे जना खांदे प वटायो। बोल, बोल, बोल। हा, आंगळी पकडन चालेरो शिकायो, रोयेन लागे जना खांदे प वटायो। ए भिया। तारे मारे जीवनेरो मूळ पाया। कळेनी रे बापेरी माया। वा वा। कुकरन गुण तारो गाया, कळेनी रे बापेरी माया। हा, रात दन काम कीदो बाप गाम गाळो, दुःख वतायो कोनी मनेरो भोळो। हा, रात दन काम कीदो बाप गाम गाळो, दुःख वतायो कोनी मनेरो भोळो। ए भिया। मारे सारू ऊज खरो सेवा भाया। कळेनी रे बापेरी माया। वा वा। कुकरन गुण तारो गाया, कळेनी रे बापेरी माया। हा, कुकरन गुण तारो गाया। कळेनी रे बापेरी माया। हा, रात दन काम कीदो बाप घाम गाळो। वा वा। दुःख वतायो कोनी मनेरो भोळो। आहा। मारे सारू ऊज खरो सेवा भाया। कळेनी रे बापेरी माया। आंगळी पकडन चालेरो शिकायो। वा वा। रोयेन लागे जना खांदे प वटायो। वा रे वा वा। तारे मारे जीवनेरो मूळ पाया। कळेनी रे बापेरी माया। कळेनी रे बापेरी माया। ये चालू विषय प्रिया डॉक्टर अर्जुन रामधन चव्हाण वरुड, मोटो जमाई, एनेर सामुत 51 रुपया, सूरज राजाराम राठोड छोरा 51 रुपया, ओमकार सीताराम राठोड ई मोटो छोरा 51 रुपया, शेषराव आडे भंडारी समदी एनेर सामुती 21 रुपया, भीमराव जाधव भाटुंबा दुसरे नंबरेर जमाई 11 रुपया, सौ जोशनाबाई भीमराव जाधव ई छोरी एनेर सामुती 10 रुपया, अजय भीमराव जाधव ई पोतो 10 रुपया, वंदना रामसिंग चव्हाण शेगी ई छोरी एनेर सामुती 11 रुपया, निशांत रामसिंग चव्हाण पोतो एनेर सामुती 11 रुपया, किरण राजाराम राठोड ई छोरा 11 रुपया, सौ अरुणाबाई किरण राठोड ई बोडी 11 रुपया, वैष्णवी किरण राठोड ई पोती 11 रुपया। शुभम किरण राठोड ई पोतो 11 रुपया। नंदनी किरण राठोड ई पोती 11 रुपया, 100। वर्षा सूरज राठोड बोडी येनेर समुती 11 रुपया। सुमित सूरज राठोड पोतो 11 रुपया। वेदिका सूरज राठोड ई पोती येनेर समुती 11 रुपया। ई पूर्ण हमार ये स्वर्गीय बापूर पूर्ण परिवार छ। तो ये पूर्ण परिवारे समुती बापूर आत्मान शांती मळे सारू, ओनेर स्मृती प्रीत्यर्थे दान देम आये हुए पिसा छ करताणी ओनेरो आभार व्यक्त करताणी म बाप काई छ एक प्रकारे मार, हा, करताणी केर छ की मार टाइम भी वेगो। बाप ई वेगळी वात छ, बाप ई एक प्रकारे एक निस्त बाप केती जमेनी, बाप दी अक्षरेरो शब्द छ, पण वो बाप शब्देर माई एक प्रकारे पूर्ण आवलादेरो विश्व जपो ह्यो छ, पूर्ण विश्व वो बापेम छ। करताणी केर छ की बाप काई छी मार नंतरेर फेरीर माई नक्की क्यूं। हा। गोमा हरसिंग राठोड येनेर समुती 51 रुपया बहुमान छ। धन्यवाद, धन्यवाद। सेवा भाया आदमी आवनर कर्तव्य यश दिय, कमाईम बरकत दिय। अतरा बोलतो मार सेवान अत विराम दूचु म। जगतगुरु सेवादास महाराज की जय।